अभी देखो, साइकिल पकड़ ली मम्मा, कितना अच्छा चोटी बांधी है। और देखो, पकड़ ली इसको, इसको पहनी हूँ। देखो, सुंदर दिख रही हूँ। पापा को भी, पापा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल विनी सीजी व्लॉग में। त संगवारी हो, आज हरे मोर हस्बैंड के बर्थडे, त ओकर सेती हमन हा जात हन घूमे बर। त व्लॉग में बने रहू आखिरी तक, बिना स्किप करे जरूर देखू अउ लाइक शेयर कमेंट कर दहू अउ मोर हस्बैंड ला विश कर दहू। अउ जे संगवारी मन मोर चैनल में नवा हो, ओमन हा सब्सक्राइब कर दहू। त चलो संगवारी हो, चलथन। त संगवारी हो, अरे सब झन तैयार हो गए हन, अरे मोर हस्बैंड, त आप मन भी विश कर दो संगवारी हो। त कुछ कहना चाहत हस? हाँ? बोल ना जी। अब्बड़ शरमाथे संगवारी हो, बात नहीं करे हो। त चलो कमेंट में ना विश कर दो आप मन ह, ठीक है। त संगवारी हो, अभी हमन ह चंदखुरी पहुँच गए हैं। अरे, तो चलो। चल, चल गुड़िया। संगवारी हो, त नारियल ले डरे हन। त ए साइड देखो, रोड बनत हे अभी। ये दे, पूरा रोड खराब है संगवारी हो। एक साल पहली आ रहे हो ना, तो भी वही हालत रहिसे, आज भी वही है। मतलब चलत हे काम ह, लेकिन एकदम धीरे चलत हे। कुछ कुछ जगह ही बने हे, बाकी पूरा रोड खराब हे। त संगवारी हो, एदे आगमन हो गे हन अंदर मंदिर के, बाहर एरिया पूरा एदे, अउ कुछ कुछ बनते हाबे। शायद एमन में ना खाए पिए के स्टॉल लगही, ओकर लिए सब तैयारी चलत हे संगवारी हो। त हमन आन माता कौशल्या के मंदिर, जहाँ राम भगवान के ननिहाल हरे। आप मन ला तो पता ही होही, सुने होहू। ये देखो, राम भगवान दिखत भी हे संगवारी हो। जय श्री राम। आप मन भी प्रणाम कर लो राम भगवान के। एदे हरे एंट्री अंदर जाए के। भीड़ ही संगवारी हो, काबर कि हमन आहन संडे के दिन। देखो मस्त, अभी ना कुछ कुछ बनते ही है, मतलब काम चालू है यहाँ भी, लेकिन एकदम मस्त लगत संगवारी हो, देख सकते हो। सब तरफ एकदम झंडा वंडा लगे। यहाँ भी ना दिया जले है। वो दिन जब राम भगवान के प्राण प्रतिष्ठान होइस ना, वो दिन ना दिया जले यहाँ भी। भीड़ तो अच्छा रहिस होही यहाँ भी, लेकिन मैं तो नहीं आ रहे हूँ। और देख सकते हो संगवारी, पूरा तालाब है, तालाब के बीच में ना ये मंदिर बने हाबे। और आइट साइड में और कुछ कुछ दर्शाए गए हैं भगवान जी के, विष्णु भगवान के बने हैं और समुद्र मंथन वाला बने हैं एक साइड में। तो चलो आप मन ला आगे दिखाते जाहूँ, पूरा घूम के दिखाऊँ संगवारी हो। मैं यहाँ आ चुके हूँ एक बार अउ, लेकिन ओ टाइम ना मैं स्टार्ट नहीं करे वीडियो बनाए के, तो फिर नहीं डाले रहे संगवारी हो। तभी दूसरा बार आ हो ना, तो फिर मैं पूरा वीडियो बना हो दे। आप मन के भी शेयर करत हो, तो कैसे लगही व्लॉग ह बताहू संगवारी हो कमेंट करके जरूर से, अउ लाइक कर दू मोर वीडियो ला। अउ जे संगवारी मन नवा देखत हो ना मोर चैनल ला, ओमन ह सब्सक्राइब कर दू, अउ अपन संगी संगवारी कर, अपन फैमिली कर जरूर से शेयर कर दू संगवारी हो। बहुत जल्दी, काबर कि 1000 फैमिली कंप्लीट होने वाला है। अभी थोड़ा से टाइम है, लेकिन आप मन अगर कोशिश करो ना तो जल्दी से हमर फैमिली कंप्लीट हो जाही संगवारी हो 1000। मोला बहुत इंतजार है संगवारी हो वो दिन के, जब मोर 1000 फैमिली कंप्लीट हो जाही। ओकर लिए आप मन भी हेल्प करहू, सहायता करहू। तो संगवारी हो देख सकथो, पूरा ना गार्डन बने मस्त, एकदम हरा भरा लगत हे। और रोड में ना एदे बिछा दे हे मैट, ताकि गर्मी में ना, काबर कि गरम हो जाथे नीचे ह ना, तो ओकर सेती ए जगह बिछा दे हे, ताकि एमा चले करके बहुत जल्दी संगवारी हो, गर्मी में आबे ना तो पैर ह। तो संगवारी हो, एदे पहुँच गेन हमन ह माता के दर्शन करे बर। देखो कितना मस्त सजे रहिस होही संगवारी हो, ओ दिन मस्त एकदम अच्छा दिखत रहिस होही। अभी भी नहीं निकले हे फूल मन ह, देख सकथो लगे ही हे। और कुछ कुछ काम चलत भी है यहाँ, देख सकथो। तो चलो संगवारी हो, दर्शन कर लेथन, काबर कि भीड़ बढ़ते जात हे, है ना। तो आप मन बने रहो व्लॉग में, आखिरी तक जरूर से देखो, काबर कि अभी बहुत कुछ देखना बाकी है संगवारी हो। तो अभी चलो मैं ह दर्शन कर लेथों भगवान जी के, नारियल वगैरह चढ़ा लेथों, है ना। देखो संगवारी हो, भीड़ बढ़त हे, काबर कि शाम होत जात ना, वैसे वैसे भीड़ बढ़त जात हे। संगवारी हो, आज ना मोर हस्बैंड के जन्म दिवस हरे, त ओकर खुशी में हमन आन मंदिर, काबर कि जन्मदिन के दिन ना मंदिर जाना चाहिए और भगवान जी से आशीर्वाद लेना चाहिए, दर्शन करना चाहिए। ऐसी मोर सोच है, मोला ऐसी करना अच्छा लगथे संगवारी हो। अब आप मन कैसे मनाथा अपन जन्मदिन ला, कमेंट करके बताहू। बाकी मोला तो यही चीज़ अच्छा लगथे, मंदिर जाके दर्शन करना ही। बहुत मतलब अपन आप में एकदम सुकून मिलथे, बहुत अच्छा लगथे मन ला। मोर हस्बैंड तो कहीं अउ जाए के प्लान बनात हे, लेकिन मैं ह सोचे हूँ कि मंदिर ही जाथन करके, काबर कि बहुत दिन हो गए नहीं आ रहे हूँ और एकर व्लॉग भी नहीं बना रहे हूँ मैं ह। ओकर सेती मैं ह यहाँ हूँ संगवारी हो मंदिर में, काबर कि बहुत दिन से ना सोचत रहे हूँ कि यहाँ आहूँ करके, लेकिन नहीं आ पात रहे हूँ। तो फाइनली आज वो मौका आ गए, वो सौभाग्य मिल के संगवारी हो दर्शन करे के। और संगवारी हो, अब जाथन महादेव के दर्शन करे बर। चलो वहाँ भी चलथन। एहा ना ऊपर में बने संगवारी हो, सीढ़ी चढ़ के जाथन ऊपर, भगवान शंकर के दर्शन करबो। साइड में महादेव भी विराजमान है और नंदी महाराज है बड़े से, देख सकते हो। तो हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। संगवारी हरे नंदी महाराज, हरे शंकर भगवान, जय शंकर भगवान। आप मन भी दर्शन कर लो संगवारी हो। एदे महादेव भी है। ओम नमः शिवाय। संगवारी हो नंदी महाराज के ऊपर। आज बहुत ज़्यादा मस्ती करत हे वहाँ। संगवारी हो, मोर वीडियो तो बन गए, अब मोर हस्बैंड के भी बना लेथों, वो भी प्रणाम करत हे ओकर। संगवारी हो, ए हरे नीचे के नज़ारा देख सकथो, तालाब साइड किनारे में भी पूरा बनत जात हे संगवारी हो, एकदम मस्त लगत हे। तो चलो अब नीचे जाबो। तो संगवारी हो, ये मंदिर में कौन कौन आहो, कमेंट करके जरूर से बताहू। मैं तो दूसरा बार आहों संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। देख सकथो भीड़ ला, बहुत भीड़ होथे संगवारी हो। पानी इतना ठंडा रहिस ना, पैर ला धो त मस्त ठंडा लगिसे। नित्या भी धोहूँ करके बोलत पैर ला, लेकिन वो पूरा डूब जाही, और नीचे लेगिंस पहने ना तो फिर पूरा गीला हो जाही ओकर कपड़ा ह। ओकर सेती हमन एदे उठा के ओकर पैर ला गीला करत रहेन। अच्छा लगिस संगवारी हो, आज के दिन अच्छा गुजरिस। देखो नित्या ना हमर मन के फोटो खींचत संगवारी हो। चलो मैं खींचत हों करके मोबाइल ला पकड़ ले, खींचत हे। हिला दे रहिस, अच्छा से नहीं खींचिस हे। संगवारी हो, चलो चलथन आगे। काबर कि एरिया बड़े हे ना घूमे के, अउ फोटो वगैरह खिंचावे तो फिर अउ टाइम लग जाथे। अउ हमन ला शाम होए से पहले निकलना भी हे यहाँ से, अंधेला होए से पहले मतलब। ये देख सकते हो संगवारी, ये साइड पूरा कुछ कुछ कलाकारी करे हे ये साइड भी। बैठे के स्थान भी बना हे, और साइड पानी पिए बर एदे टंकी भी हे, फिल्टर हे। देखो संगवारी हो, एदे यहाँ पे भी एदे विष्णु भगवान और लक्ष्मी माता के चित्र प्रदर्शन करे हे। देख सकते हो कितना मस्त दिखत संगवारी हो, जो पेड़ के छाया है ना पानी में पड़त हे, एकदम मस्त। फोटो खिंचाहू ना, एकदम मस्त लगही यहाँ पे, मैं तो खिंचाए हूँ। चलो, चलत जात हन संगवारी हो। जे संगवारी मन नहीं देखे हो ना, ओमन ह मोर ब्लॉग के जरिए देख सकथो मंदिर ला। बाकी बहुत सुंदर हे, आप मन ला अच्छा लगही आके। और जे संगवारी मन आ गे हो ना, ओमन ला तो पता ही कितना मस्त हे और कितना अच्छा लगथे यहाँ आके। देख सकते हो संगवारी, ओ साइड भी बहुत भीड़ हे। एदे, जे साइड राम भगवान के मूर्ति हे ना, ओ साइड में। अभी चलत चलत तो काफ़ी टाइम हो गए संगवारी हो, तो थोड़ा से बैठबो, आराम करबो, ओकर बाद ही चलबो घर। देखो, एक बार और ये साइड ला दिखा देता हूँ पूरा। रात में और अच्छा लगथे, काबर कि रात में लाइटिंग रथे ना, मस्त कलरफुल। देखो संगवारी, नित्या बहुत एती ओती भगत हे और मोर हस्बैंड ह पकड़त ओला। ऐसे तो चले नहीं, लेकिन आज चलत नहीं संगवारी हो, भगत हे बहुत। नहीं तो पाय ला बोलथे गोदी में अपन पापा ला, भाई मोला तो नहीं बोले, लेकिन आज भग भग के ना परेशान करत हे। देख सकथो कितना भगत हे, पूरा गोल घुमा दिस ओला। अपन तो थक ही गे दौड़ दौड़ के, ओला भी थका दिस संगवारी हो। तो देख सकथो, ये जगह पूरा घास हवे, मस्त हरा भरा, एकदम मस्त ठंडा लगथे एमा बैठबे त। तो संगवारी हो, ए साइड अउ हे, एदे कुछ कुछ प्रदर्शन करे गे हे। चलो आप मन ला दिखात हूँ। ये देखो, ये देखो संगवारी हो। राजा दशरथ बैठे हे गद्दी में। संगवारी हो, नित्या के मस्ती चालू हे। तो संगवारी हो, यहाँ पे थोड़ा से अब बैठ गे हन, आराम करत हन। यहाँ पे नित्या दे कुछ कुछ तोड़त हे फूल पत्ता। और संगवारी हो, यहाँ पे ना फोटो खिंचाए बर बहुत अच्छा, एकदम हरा भरा दिखही अगर फोटो खिंचाहू त मस्त। बैठे बर गार्डन बना दे हे, अच्छा लगथे संगवारी हो। संगवारी हो, ए जगह एदे कार्यक्रम चलत हे, भजन वगैरह होत हे संगवारी, एकदम मस्त मस्त गाना चलत हे ए जगह। अउ नित्या ना डांस भी करत रहिस संगवारी हो गार्डन में, इतना अच्छा अच्छा मतलब गाना चलत रहिस हे। अउ देखो संगवारी हो, नित्या के फिर भागे के स्टार्ट हो गे। इतना भीड़ में ना एकदम ढूंढे ला पड़थे ओला। देखो, ओदे, बहुत नाटक करत हे। तो संगवारी हो, अब चलबो घर। एकदम मस्त लगा संगवारी हो, एकदम जाए के इच्छा नहीं होथे, लेकिन जाना तो पड़ही घर। नित्या मस्ती करत हे। एक कनक अपन आप ला घलो दिखा देथो संगवारी हो। एकदम अच्छा बने संगवारी हो, आप मन एक बार आके जरूर से देखो। मंदिर तो बहुत अच्छा लगिस हे। अउ कुछ कुछ बनत ही हे बाहर में, मतलब रोड भी बनत हे। रोड तो उतना अच्छा नहीं है, रोड ह खराब है। अउ देख सकते हो भगवान राम, इतना बड़े खाली सी जगह है संगवारी, एकदम मस्त खेल मेल घूम सकथो। एदे साइड भी गार्डन बने नीचे में, अउ एदे भगवान राम के पाँव बना हे जगह। ए जगह आप मन पिकनिक मना सकथो, जैसे कुछ खाए पिए के ला होला, ए जगह खा सकथो संगवारी हो। बाहर में भी बने हे मतलब गार्डन ह। अउ ए साइड ना, ए देखो, अभी काम चालू ही हे, एदे बनत हे। अउ एती ना पूरा मार्केट लगे हे, खाए पिए के लगे हे। ज़्यादा कुछ तो नहीं है खाए पिए के, बस गुपचुप, बड़ा वगैरह सब बनत हे संगवारी हो। अउ मैं तो गुपचुप खात नहीं हो, काबर कि खट्टा पानी अभी नहीं खात हो खांसी के कारण। ये दे वही सब लगे संगवारी हो ए साइड में। अउ एती गाय आ गे संगवारी हो, एकर मन के पीछे तो दौड़ के भागिस हे। नित्या मोर हस्बैंड है, अभी आ गए गुपचुप खाए बर। तो संगवारी हो, जैसे ही मोला पता चलिस ना कि खट्टा पानी हरे, तो फिर मैं तो नहीं खाए हूँ। संगवारी हो, तभी मंदिर से हमन ह घर आ गए हन। तो केक वगैरह भी ले डरे हो संगवारी हो। ये देखो, ये केक ले हन। त व्लॉग में बने रहू। अभी ना बर्थडे सेलिब्रेशन करबो संगवारी हो, त आखिरी तक जरूर देखू अउ लाइक शेयर कमेंट कर दो, ठीक है। संगवारी हो, यहाँ केक ह कट गे, गिर गे संगवारी हो मोर हाथ से फिसल के, सब खराब हो गे। अब कैसे करबो संगवारी हो, पूरा देखो कैसे हो गे पूरा हालत। जा ना जी, दूसरा लाबे। तो संगवारी हो, दूसरा केक ला दिस हे, सेम हवे भी, हाँ। घाटा हो गे संगवारी हो, एक ठा केक। ठीक है, चलो बर्थडे सेलिब्रेशन करथन, अभी कुछ नहीं सजाहूँ, ऐसे ही सिंपल मनाथन। ये तरीका मुझे करनी है, ठीक है? हाँ? नहीं, नहीं, अभी ना वो वाला जलेगा इसीलिए। ये लंबा वाला जलेगा ना। और देखो। ना, अभी नहीं, फिर ना मेरी बारी आएगी। हाँ? नहीं, आपकी शादी में अकेले कर लूंगी। करेगी क्या है? जा बाबा। अपना मोबाइल दो ना, शॉर्ट्स के लिए सब। जाना बेटा वहाँ पे। नहीं, डालना है। अकेले कर देंगे? हाँ, ठीक है। 12 12 दिन ये आए, 12 12 दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday my love, happy birthday to you. मैं केवल क्रीम को काटूंगी, मैं क्रीम को ऐसे चाटूंगी। चटा दो ना मेरे को। ओ पापा, ये है ना, व्हाइट वाला? व्हाइट। नहीं, व्हाइट। मैं यहाँ से ना। नहीं, नहीं, नहीं। मैं ना, यहाँ इधर है, देखो। हाँ, ये। वही तो है बेटा, सेम। लच्छू का बर्थडे था ना, तो नहीं चाटूंगा बोला था। तो खाएंगे क्या? अच्छा। तो वीडियो बंद कर। पापा, पापा, मैं भी खिलाऊंगी आपको। मैं भी खिलाऊंगी पापा को। गर्मी में। तो संगवारी हो, अभी डिनर करे बर एदे होटल आ गे हन। घोस्ट दोस्त होटल हरे, नया खुले हे। तो संगवारी हो, बहुत ठंडी हे ना, ते देखो जैकेट पहन के आ हन। अब एला निकाल देथों, काबर के अंदर में इतना ज़्यादा ठंडी तो नहीं लगे। तो चलो चलथन अंदर। संगवारी हो, ते देखो, अरे रेस्टोरेंट कितना सुंदर सुंदर, देखो वाटर रखे हे। आना, पापा, इधर बैठेंगे। देख सकते हो, मस्त लगा है। इधर ही बैठूंगी। हाँ, इसमें बैठो। संगवारी हो, आप मन ला इहाँ वेज नॉन वेज दोनों प्रकार के खाना मिल जही। थाली सिस्टम, बाकी स्नैक्स वगैरह सब मिल जथे यहाँ संगवारी हो। तो चलो मेन्यू देखथन का का हे। संगवारी हो, देख सकथो नित्या एकदम अपन प्लेट ला साफ करत, ऊपर तो करत हे, नीचे भी ला करत हे। वाह, वाह, अंदर को क्यों पूछ रही बेटा? ऊपर को पूछ ले। नहीं, अंदर को भी पूछ रही ना। मम्मा। इतना ज़्यादा इंटेलिजेंट है ना यहाँ। चल, रख, हो गया, अब साइड में रख दो यहाँ पे। मम्मा, मैं रख देती हूँ ऐसे साइड। आई, मैं गिर गई उधर। अब नहीं गिराना। मम्मा, आप कितने सुंदर दिख रहे हैं, मम्मा। हाँ? मम्मा, चम्मच। समझ रहे? क्या है पापा? चाट कर। क्या? संगवारी हो, त घर पहुंच गे हन। त आज के वीडियो बस अतनी तक रखथन संगवारी हो। त लाइक, शेयर, कमेंट कर दुहू, अउ जे संगवारी मन मोर चैनल में नवा हो ना, ओमन ह सब्सक्राइब कर दुहू। त संगवारी हो, आप मन सोचत हो कइसे अकेला अकेला बर्थडे मनाइस करके, त ओकर सेती हमन अकेला मनाहन, काबर कि ना मोर सासू माँ ह गाँव गे हे, त हमन तीने झन हाबन, त ओतनी झन बर्थडे मनाहन संगवारी हो। अउ केक ला तो आप मन देखो, पहला वाला केक ह पूरा गिर के बर्बाद हो गे, दूसरा फेर ले बर गिसे। त ठीक हे, त लाइक कर दुहू अउ कमेंट में विश कर दुहू मोर हस्बैंड ला बर्थडे के। ठीक हे, त गुड नाइट, राधे राधे, जय श्री राम, बाय बाय।